अॼु असां सिखूं था फ्यूचर परफेक्ट टेंस। फ्यूचर लफ़्ज़ जी माना त सभिनी खे ख़बर आहे। परफेक्ट माना मुकमिल या पूरो। इहो ज़हन में रखिजो, इहो असांखे फ्यूचर परफेक्ट जे इस्तेमाल खे सम्झण में इहो लफ़्ज़ कमु ईंदो। ठीकु आहे। बाक़ी टेंस लफ़्ज़ जी माना त सभिनी खे ख़बर आहे। फॉर्मेशन जे लाइ हिन टेंस में सभिनी खां पहिरियों असां छा लॻाईंदासीं? सब्जेक्ट। पोइ हिन जा ॿ कंपाउंड एक्ज़िलरी वर्ब्स आहिनि, विल हैव ऐं शल हैव। शल हैव एॾो घणो कॉमनली इस्तेमालु कोन थींदो आहे, किन पर्टिकुलर सिचुएशन्स में असां हुनखे इस्तेमालु कंदा आहियूं। बाक़ी नॉर्मली तव्हांखे कॉन्ट्रेक्शन फॉर्म इस्तेमालु थींदो आहे या वरी विल हैव जेकॾहिं फुल फॉर्म। उनखां पोइ वर्ब जो थर्ड फॉर्म जंहिंखे ग्रामर में असां चवंदा आहियूं पास्ट पार्टिसिपल, ऐं बाद में असां लॻाईंदासीं ऑब्जेक्ट। इहो हिकिड़े फुल कंप्लीट जुमिले जी फॉर्मेशन आहे। बट देयर आर सर्टन सेंटेंसिस where you have adjunct, means extra information, and that may come in the beginning, in the middle, or in the end of the sentence. But normal sentence of future perfect is made in that way. For understanding or just to tell you the formation, I have written a sentence for you. जेको पहिरियों जुमिलो आहे, they will have received the books by then. मूं पहिरियों सब्जेक्ट इस्तेमालु कयो, will have helping verb, third form, the books by then is extra information. उन्हनि खे उन वक़्त ताईं किताब मिली चुका हूंदा। चुका हूंदा थोरो फॉर्मल क़िस्म जी सिंधी आहे। आमतौर ते ॻाल्हाईंदा आहियूं त बाबा उन वक़्त ताईं उन्हनि खे किताब मिली वेंदा, मां हे तुंहिंजो कमु करे छॾींदुसि उन वक़्त ताईं। इहो आहे informal way of saying the future perfect tense in our language. But a formal and written language is this. त मां 2 बजे ताईं ही एप्लीकेशन लिखी चुको हूंदुसि, इहो फॉर्मल। 2 बजे ताईं ही एप्लीकेशन लिखी छॾींदुसि, लिखी वेंदुसि, इनफॉर्मल। बेसिक कॉन्सेप्ट छा आहे परफेक्शन जो, जेको असां डिस्कस कयूं था बाद में। सेकेंड सेंटेंस आहे he will have changed his mind by Friday. हाणे मां ही छोकिरो या हे माण्हू ही ॻाल्हि थो करे, जुमे ताईं ही पंहिंजो इरादो तब्दील करे चुको हूंदो। The last words are चुको हूंदो। I already told you that is bit formal. Interrogative ऐं नेगेटिव करण जे लाइ सिर्फ़ ऐं सिर्फ़ हिन हेल्पिंग वर्ब जो हिकिड़ो हिसो will या shall खे असां जुमिले जे शुरूआत में रखंदा आहियूं। जीअं will he have changed his mind। ॿी जेकी ॿारनि खे कंफ्यूजन थींदी आहे त हिते ही ॾिसी चवंदा आहिनि त सर हिते हेज़ लॻंदी न, त विल ही हेज़। पुट हेज़ तॾहिं लॻंदी आहे जॾहिं हेज़ ऐं हैव सिर्फ़ ऐं सिर्फ़ अकेले हेज़ ऐं हैव, सर हिकु मिनट, हेज़ ऐं हैव सिर्फ़ अकेलो सिंगल वर्ब तौरु इस्तेमालु थींदा आहिनि, सिंगल वर्ब तौरु इस्तेमालु थींदा आहिनि। पर जेकॾहिं कंपाउंड वर्ब गॾिजी इस्तेमालु थींदा आहिनि त हैव ई रहंदो आहे, उहो हेज़ में चेंज न थींदो आहे। सो विल ही हैव थींदो, छो त हैव ऐं विल पाण में ॻंढियल आहिनि। विल ही हैव चेंज्ड हिज माइंड, ऐं नेगेटिव में ही विल नॉट हैव चेंज्ड हिज माइंड। सवाली नाकारी में विल ही नॉट हैव चेंज्ड हिज माइंड, माना विल ऐं हैव खां पोइ विच में असीं छा लॻाईंदा आहियूं? नॉट लॻाईंदा आहियूं। इन खे चइबो आहे स्प्लिट, माना द हेल्पिंग वर्ब इज स्प्लिट इनटू 2 पार्ट्स एंड द अदर वर्ड कम्स इन बिटवीन द 2। ही त थी वई हिन जी फॉर्मेशन। त सिंधीअ में असां हिन तरीक़े सां हिन खे सम्झंदासीं, अंग्रेज़ीअ में हिन में विल हैव ऐं शल हैव लॻंदो। हाणे असां फ्यूचर परफेक्ट कहिड़ी जाइ ते इस्तेमालु कंदासीं? हाणे मां अचां थो पंहिंजी उन ॻाल्हि ते जेको मां लफ़्ज़ तव्हांखे ॿुधायो त परफेक्ट असां छाखे चवंदा आहियूं। परफेक्ट माना पूरो, मुकमिल। मां हिन वक़्तु प्रेज़ेंट में बीठो आहियां ऐं मुंहिंजो अंदाज़ो आहे त मुस्तक़बिल में कंहिं वक़्त ताईं
तव्हां या मां को कमु पूरो करे चुको हूंदुसि, तव्हां करे चुका हूंदव या मां करे चुको हूंदुमि, इहो हिन वक़्तु बीही करे। मिसाल, हाणे असां टेंस सिखूं था, अॼु जेको असां टेंस सिखूं था उहो आहे फ्यूचर परफेक्ट, बाक़ी बचो फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस। त हाणे चवंदा मतिलबु ईंदड़ हफ़्ते ताईं असां जेके बेसिक टेंसिस आहिनि अंग्रेज़ी जा उहे पढ़ी चुका हूंदासीं। अञा हिकिड़ो रहियल आहे, पर असां उनखे प्रेडिक्ट था कयूं, डिस्क्राइब था कयूं त मुस्तक़बिल में इहो कमु असां करे चुका हूंदासीं। दैट इज़ द फर्स्ट यूज़ ऑफ फ्यूचर परफेक्ट। व्हाट इज़ टू डिस्क्राइब or predict that an action will have been completed sometime in future। मुस्तक़बिल में तव्हां को कमु करे चुका हूंदव, माना मुस्तक़बिल में प्रिडिक्ट कंदा आहियूं। तव्हां को कमु करे रहिया हूंदा, तव्हांखे अंदाज़ो हूंदो त मां फलाणे टाइम ताईं इहो पूरो करे वेंदुमि, त ॿिए खे ॿुधाइण जे लाइ त इहो इन फलाणे मुस्तक़बिल जे टाइम ताईं मां इहो कमु पूरो करे चुको हूंदुसि, त तव्हां कहिड़ो टेंस लॻाईंदव? फ्यूचर परफेक्ट टेंस। अचो हिकिड़ी सिचुएशन ठाही आहे, वधीक हिनखे उन मां सम्झूं था। ॿ माण्हू आहिनि, उहे पाण में ॻाल्हाइनि था फ़ोन ते। हिकिड़ो माण्हू ॿिए माण्हूअ खां टाइम थो वठे मिलण जो, त उहो हुनखे फ़ोन करे चवे थो, इज़ इट ऑल राइट इफ आई कम ओवर एट 8:30 PM? जेकॾहिं 8:30 बजे तोॾे अचां त सही आहे? सही आहे इहो टाइम, शाम जो 8:30 बजे तोॾे अचां? त मिस्टर बी थो चवेसि, डोंट कम देन, इन वक़्तु न अचिजांइ। हाणे इहे ॿई कहिड़े टाइम जी ॻाल्हि था कनि? 8:30 हाणे था ॻाल्हाइनि, हाणे जंहिं वक़्तु 3 थिया आहिनि या 4 थिया आहिनि। ॻाल्हाइनि कहिड़े टाइम जे बारे में था? फ्यूचर जे टाइम जे बारे में। त ए थो चए बी खे त 8:30 बजे अचां त सही आहे? त हो चए हिन वक़्तु न अचिजांइ 8:30 बजे। छो? त ॿुधाएसि थो, आई विल बी वॉचिंग फुटबॉल मैच, इन वक़्तु त मां फुटबॉल मैच ॾिसी रहियो हूंदुसि। हिन जुमिले में ॿुधाए थो त इन वक़्तु को कमु जारी हूंदो, त टेंस कहिड़ो इस्तेमालु कयईं? फ्यूचर कंटिन्यूअस। त वरी पोइ मिस्टर ए थो चवेसि त ठीकु आहे, ओ वेल व्हाट अबाउट 9:30 PM? ठीकु आहे ठीकु आहे ठीकु आहे, भला 9:30 बजे शाम जो अचां? त पोइ वरी मिस्टर बी थो चएसि, यस दैट विल बी फाइन। हा, इहो सही आहे। द मैच विल हैव एंडेड बाय देन, माना इन वक़्तु ताईं मैच पूरी थी चुकी हूंदी। इहो प्रिडिक्ट थो करे, डिस्क्राइब थो करे त इन वक़्तु ताईं को कमु पूरो थी चुको हूंदो, त इन टेंस कहिड़ो आयो? फ्यूचर परफेक्ट टेंस। दैट इज़ द फर्स्ट यूज़ ऑफ फ्यूचर परफेक्ट। त अहिड़ो को बि कमु जेको तव्हां ॿुधायो त तव्हां मुस्तक़बिल में कंहिं वक़्तु करे चुका हूंदव, त उनखे ॾेखारण जे लाइ फ्यूचर परफेक्ट इस्तेमालु थींदो। सेकेंड जेको एग्ज़ाम्पल आहे या सेकेंड यूज़ आहे फ्यूचर परफेक्ट जो, उहो फ्यूचर जो न आहे, उहो प्रेज़ेंट जो आहे। ठीकु आहे? हाणे मिसाल ॻाल्हि, तव्हां हिते पढ़णु आया हो, पढ़ण हेॾे अचण खां अॻु में तव्हां को कमु करे रहिया हो। मिसाल ॻाल्हि, तूं अदा मैच ॾिसी रहियो आहीं, क्रिकेट मैच, पर तुंहिंजो जो सेंटर जो टाइम थियो त हेॾे हलियो आयो हूंदे। हाणे तव्हांखे इहा ख़बर हुई त मैच जेकी आहे 3:30 बजे ख़तमु थींदी, हाणे त 4 थियण वारा आहिनि, त मूंखे ॿुधाईंदा त हा हाणे त सर हाणे मां वञा बि तकिड़ो त छाजे लाइ वञा, हिन वक़्तु त मैच ख़तमु थी चुकी हूंदी। मैच ख़तमु थी चुकी हूंदी, छो त तव्हांखे इहा ख़बर आहे त इहो कमु कंहिं ॿी जाइ ते थी चुको आहे। इन जो रिलेशन फ्यूचर सां न आहे, इन जो रिलेशन प्रेज़ेंट सां आहे। मां अॻु में बि तव्हांखे ॿुधाए चुको आहियां त मॉडल वर्ब्स लिमिटेड न हूंदा आहिनि कंहिं टेंस ताईं, त बसि फ्यूचर आहे त सदाईं फ्यूचर ॾेखारींदा, मुख़्तलिफ़ टेंसिस खे इंडिकेट करे सघनि था। विल शैल बी मॉडल वर्ब्स। त हाणे तव्हां चयो हाणे त मां अक्सर वञा बि तकिड़ो त बसि ख़ैरु आहे, हिन वक़्तु त मैच ख़तमु थी चुकी हूंदी, द मैच विल हैव बीन फिनिश्ड। सो बिकॉज ऑफ योर नॉलेज यू नो that the activity or an action has happened somewhere else। ठीकु आहे? सागर मुड़ तव्हांखे कंहिं दोस्तनि ॾे वञिणो आहे, उन्हनि तव्हांखे टाइम ॾिनो हो त 7 बजे जेको असां अची जाए न, त 7 बजे खां पोइ असां हलिया वेंदासीं। हाणे टाइम थियो 8, त तव्हां छा चवंदव, यार हाणे 8 थियो, हाणे वञी छा कयां? मुंहिंजा सभु दोस्त त हलिया विया हूंदा। आमतौर ते ईअं ॻाल्हाईंदा आहियूं, हलिया विया हूंदा।
it is no use going right now. My old friends will have left. Will have left. कहिड़ो टेंस इस्तेमाल कई? फ्यूचर परफेक्ट जेको छा खे ज़ाहिर थो करे? प्रेजेंट खे ज़ाहिर थो करे. सो असांजो सेकेंड यूज़ जेको आहे फ्यूचर परफेक्ट जो कहिड़ो आहे? when you are sure because of your knowledge. जेके मां यकी तव्हांखे पर एग्जाम्पल ॾिना तव्हांजी नॉलेज जे हिसाब सां, तव्हांजे दोस्तनि वारी मैच वारी, तव्हांखे ॼाण जे हिसाब सां तव्हांखे पक हूंदी आहे that something has happened somewhere else now. कंहिं ॿी जाइ ते को कमु हिन वक़्तु थी चुको आहे, त अहिड़ी सिचुएशन खे ज़ाहिर करण जे लाइ बि असां कहिड़ो टेंस इस्तेमालु कंदा आहियूं? फ्यूचर परफेक्ट टेंस. Let us have a look at some more examples I have written for you to properly understand it. The first sentence is, the driver will have picked them from the airport now. तव्हांजा महिमान अचणा हुया एयरपोर्ट ते, तव्हां उनखे सवेर ई ड्राइवर खे मोकिलियो आहे. फ्लाइट जो टाइम हुयो 2, त हाणे तव्हां सवेर मोकिलियो त हिन वक़्तु ड्राइवर उन्हनि खे एयरपोर्ट तां खयो हूंदो. ठीकु आहे, माना इहो कमु कंहिं ॿी जाइ ते थियो आहे, त असां टेंस कहिड़ो इस्तेमालु कयोसीं पुटु? विल हैव पिक्ड. फ्यूचर परफेक्ट टेंस. नंबर 2, वी आर लेट. तव्हां फिल्म सिनेमा या मूवी थिएटर ते फिल्म ॾिसण जो प्रोग्राम ठाहियो. फिल्म स्टार्ट थियणी हुई 6 बजे, तव्हांखे घरां निकिरंदे ई 6:30 थी विया आहिनि. त निकिरंदे तव्हां मां हिकिड़ो सियाणो माण्हू छा थो चवे? Oh, we are late. The film or the movie will already have started. फिल्म त हिन वक़्तु शुरू थी चुकी हूंदी. Because of your knowledge, you know the work has taken place somewhere else, and that's why we are using future perfect tense. So ही हिन जा 2 मेजर यूज़िस इन फ्यूचर परफेक्ट जा. वधीक तव्हांखे को सवाल आहे त भली पुछो.